नमस्कार, जय जोहार संगवारी हो। देख सकत हव हमर दुकान अभी कतना अजीब से दिखत हे, जमे नहीं सामान मन ह, नया नया सामान आहे। त वीडियो में बने रहा लास्ट तक संगवारी हो, ताकि आप मन देखो कि हमन सामान ला कैसे जमाथन और जमाए के बाद हमर दुकान के व्यू कैसे रही, लुक कैसे रही, तेला देखो। ये देख सकथव संगवारी हो, हमन दोनों झन आज सामान ला जमाबो करके आए हैं। तो चलो फिर आगे मिलथन। ये सामान आए संगवारी हो, तेला ये दे सब रेट वेट निकालत हन दे, टीपा उपा, जोरन टीपा, पेटी, ये दे इडली पॉट वगैरह। चल अब दे इडली पॉट वगैरह सब आए संगवारी हो, एकर मन के रेट निकालत हन। और बहुत सारा सामान आए हे, सब लेकर करके आप मन देखाबो। तो वीडियो में बने रहा लास्ट तक, पूरा सामान देखाने वाला। अउ नया सामान लाए हस का जी? हाँ, ये दे मन ला लाए हे, सिक्की उक्की मन ला। सिक्की, ये दे गिलास लाए हे। ये गिलास हे पूरा। एक लोटा लाए हे दे, कांसा के। अच्छा। ये सब शादी सीजन वाला सामान है। ये चिमटा उमटा स्टील वाला। ये दे थाली हे, कांसा वाला हे माली। पूरा। फुल कांच वाला थाली हे। हाँ, अभी शादी सीजन के लिए लेथे ना। पूरा शादी सीजन का सामान है। ये लोटा, बस अच्छे सामान आए हैं। साफ सफाई चलत संगवारी हो फुल आज, ये दे देख सकथव पूरा बांगा मन ला धुर्रा माटी मन ह इतना चढ़े कि पूछ मत, धुर्रा धुर्रा पूरा दुकान हे। देख सकथव पूरा सीढ़ी बीढ़ी ह अभी। लास्ट हम आप मन ला देखाबो कि पूरा सेटअप हो जाही, तेकर बाद ये दे अभी सब सीढ़ी बीढ़ी पड़े हे, ये सामान मन कल के आए थे मन पूरा। ये दे वो रूम के भी देखाबो, वो रूम में भी अभी सामान पूरा पड़े हे। का का सामान है सब देखाबो आप मन ला। आवत ये देख सकथव पूरा सामान जमान त कतका अच्छा प्यारा लगत हे। पूरा एकदम सेट हे, देख ऊपर से नीचे तक। ये दे कतका प्यारा लगत, देख सकथव संगवारी हो। सामान ये दे पूरा जमाए हन, एक एक ठो ये दे सब ल जमाए हन। धुर्रा माटी पूरा गोंजा गे रिहिसे। तो एक एक करके सब ल जमाए हन, देख सकथव ये दे। बहुत ही बढ़िया ये दे ढंग से जमाए हन। ये दे, ये सब सामान नया आए संगवारी हो, ये दे पूरा। तो ये रहिस हे हमर आज के काम संगवारी हो। तो चैनल ला सब्सक्राइब करहु, वीडियो ला लाइक करहु और मया दुलार बनाए रखहु संगवारी हो। तो मिलथन फिर अगले ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।